हेलो गाइस, अगर आप लोग हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और ऐसे ही प्यार दिखाते रहिए, सपोर्ट कीजिए। तो चलते हैं, स्टार्ट करते हैं। दीवार भइल बा जब से ओकरा बेटिया से प्यार भइल बा, ओहू से बेलूरा हमार सार भइल बा। अब त साफा दुर्लभ दीदार भइल बा, हथियार भइल बा जब